न्यंलाथ्व तिथिया गातिला धलं वा वसुन्धरा धलं दनेगु दिं। थुगु दिं खुन्हु स्वनिगःया थीथी महायानी व वज्रयानी विहारय् वसुन्धरा धलं दंगु दु। यलय् वसुन्धरा व्रत पुजा केन्द्रीय व्यवस्थापन समितिया कुतलय् थुसी श्री बहालय् धलं दंगु खः। 77 साल लागि यल हखः त्वाःया उत्तमराज शाक्यपाखें नं थथे अनुरोध, विशेष अनुरोध याःगु कथं श्रीबाया सर्वसंघपाखें एकदम उदारतापूर्वक थ्व बिचाः यानाः थ्वयात चाहिँ वय्कःपिन्त पाः बी चाहिँ वय्कःपिन्त मनसुवा दय्काः केन्द्रलिसे छलफल याना। व निगू वर्ष वय्कःपिन्त पाः ब्यूगु जुल। अथे खःसां नं व पाः लिकुनाच्वंगु, जिमिसं गुबलें वय्कःपिनि पाः सिधल ला जिमिसं काये धकाः मतिइ यानाच्वंगु, थौं वय्कःपिन्सं पूर्ण याःगु अवस्था थ्यन। नेपाल संवत् 1097 दँनिसें यलय् दँय्‌दसं मंकाःकथं वसुन्धरा धलं लिसें पुजा न्ह्याका वयाच्वंगु दु। थीथी विहारं बिस्कं बिस्कं वसुन्धरा धलं दंकेगु याःसां नं यलय् व्यवस्थापन समितिं वसुन्धराया धलं दनेगु लिसें पुजा नं न्ह्याका वयाच्वंगु दु। झी थ्व थुसिया वसुन्धरा देवीया व्रत व वसुन्धरा पुजा, झीसं चाहिँ थ्व कोरोना महामारीया बिचय् एकदम मध्यम तरिकां जक सञ्चालन यानाच्वनागु जुल। उके चाहिँ झी थुसी झी सर्वसंघ दुने श्रीवत्स महाविहारया सर्वसंघ दुजः व छेँजःपिं व्रत च्वनाः थ्व ज्याझ्वः झीसं यानाच्वनागु जुल। थ्व धलं दनेत पाल्जा स्वां मदय्कं मगाःगु धार्मिक विश्वास दु। थः मांयात थ्व हे धलं दनेत पाल्जा स्वां माःगुलिं इन्द्रं अय्‌या मरुइ स्वां खुयाच्वंगु इलय् अन च्वंपिन्सं चिनाब्यूगु जनविश्वासय् अय्‌नयाः नखः हनीगु खः। थ्व हे झ्वलय् वसुन्धरा पुजा शनिबाः जूगु दु। वसुन्धरा धलं दनेत म्वःम्वः भक्तजनतय्‌गु उपस्थिति तकं दुगु खः।